मैं तो भाई मूं गयो सुबह गाड़ी ले परो, सुबह सुबह दुनाड़े क्यों गयो वो बताऊं आपने आगे रे वीडियो में। तो भाई सुबह शुरुआत की आपी मोरिंगा पाउडर हाथे, एक चम्मच लियो मोरिंगा पाउडर और पछे लीधो पानी, पछे आपी खायो एक चम्मच आलियो। उन बाद में आज करी योगा, स्ट्रेचिंग करी और योगा करिया, क्योंकि भाई आज तो संडे, संडे कारण आज मैं नी की वर्कआउट और ना ही गयो मूं रनिंग करा। तो भाई पछे करी आपी माइनर रनिंग, अन बाद में आपी खायो खाणो। खाणा में था भाई साहब कढ़ी होगरा, वो खाइन बाद में अब गर्दन ने करी मसाज थोड़ी भाई रे पाड़े। और उन बाद में मूं गयो दुकान माथे भाई शैम्पू लेवा, शैम्पू खत्म हो गयो तो। तो भाई शैम्पू पुड़ियो लई क्लिनिक प्लस, उन बाद में मैं करियो हिनोन, हिनोन करेन आपी लई काले दीदी दवाई, जणूं भाई हाथ ठीक वे सके जल्दी। अन बाद में आप दीदोड़ी काले वाली ट्यूब लगी हाथ रे, और पछे करी आपी मशीन नूं थोड़ी हाथ में मसाज। भाई 15 मिनट मसाज करनी थी, अन बाद में मसाज कर ली मैं, और पछे गयो मूं गाड़ी लेने दुनाड़े। क्यों गयो भाई? क्योंकि आज जाणो तो बाल कटावा थोड़ो। पछे पूगो मूं दुनाड़े भैरजी दुकान माथे, अठे भैरजी हता ग्राहक, अन वास्ते 15 मिनट वाट जो भाई रे आ गयो नंबर, बाल कटाने मूं आई गयो। बस में आयो तो गन्ना जूस वालो, गन्ना जूस वाला पर लीधी एक गन्ना जूस बड़ा गिलास 30 रुपये में। ओ जूस पीधो भाई, पछे निकल गयो मूं घरे। घरे आया देखो भाई, ओ ये छोटा कराया आपी बाल काड़ा लागे। पछे अभी कूलर लगाए भाई साहब, 2 घंटा हुई गया तावड़ा तावड़ा में। उन बाद में आयो उतियो, उतिया हाथे मूं गयो भाई साहब दुनाड़े। पछे बताई उतिया री गाड़ी, थोड़ी गाड़ी में थी मिस्टेक, आ गाड़ी बताई पर पछे मैं आया धके आपी, आपी पीधी एक गिलास बटर वाली लस्सी, लस्सी पिए पर पछे पापा और घरे करियो टंकियो रो थोड़ो काम। पछे मूं गयो बसियो काका हाथे मशीन ले परो वेरा माथे। उन्होंने भाई साहब लगायो सकी रो बोर्ड खराब हुयो तो वो लगायो दूसरो बोर्ड। और अभी जोड़िया अटो ये तार, तार जोड़ी पर काम कीधो कंप्लीट। पछे घर आइन दाल ढोकली लीधी और मैं लीधो रोटी पर घी। और ओ खाए पर भाई साहब आप कर दियो आज रो अठे व्लॉग समाप्त। मालो भाई कल व्लॉग में।